जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम। बहुत सारा का है? प्यार। तो ढंग से नहीं बोलते। का बोले? बहुत सारा प्यार के जी। हाँ ना। तो संगवारी हो, पति देव ह बिहनिया बिहनिया ले अपन काम में लग गे। का करत हे? ट्रैकिंग। कैसे? तो संगवारी हो, सब जितना झन दीदी मन ह ऑर्डर करे रहिस हे, तेकर मन के पार्सल ला ट्रैकिंग करत हूँ, कहाँ तक पहुँचे हे। बहुत झन के पहुँच गए, एक एक ठो बचे हे। और एक एक ठन भी बचे हे, और एक आध मन के छोड़ के अस्तिका मन के नहीं बाँचे हे। मतलब जो पहली करे रहिस हे, तेकर रखा। उड़ीसा जाने वाला है, जगन्नाथ टेम्पल। जगन्नाथ टेम्पल जाही, वही हमार सबसे पहली पहले भी कस्टमर हरे, फिर दूसरा अब पहुंचिस त फिर दूसरा बार ऑर्डर दूं करके बोलिस, त दूसरा बार फिर ऑर्डर दे हे। तो संगवारी हो, बहुत सौभाग्य की बात है, जो हमर पहला पार्सल जगन्नाथ टेम्पल में गए हे, मतलब वहीं पास के एरिया में, वहाँ तो नहीं गए हे, मतलब वहीं पास के एरिया में। खैर, वो पूरा एरिया है, वो है, का बोलते हैं? धाम ही हरे। हाँ। तीर्थ स्थल। तीर्थ स्थल। तो ये सेकंड पार्सल हरे, जेला पति देव ह जाही और ऐसे मतलब जैसे एक पार्सल गिस जगन्नाथ टेम्पल, एक बाद पार्सल के बाद ऑर्डर ऊपर ऑर्डर आते गिस, मतलब मिनिमम पाँच छः ऑर्डर हो गए, जो हमन ह भेज चुके हैं। सात, ये आठवां है। ये आठवां ऑर्डर है। वो भी ऑनलाइन ही हरे सब, वो ऑनलाइन पेमेंट करत हे। आसपास वाले मन ह, जैसे कि रायपुर हो गए, आसपास के एरिया वाले मन ह तो आके ही ले लेथे। दूर में भी रहिथे, तोनो मन आथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अरे, बार बार गिरात जावत हे सामान ला। गिर जा जी, एकर रखा मोर चुन्नी में लग लग के। तभी एला जाही पार्सल छोड़े बर। ये देखो, एकर कहाँ है? ये देखो, अपन पता, बारडोल भाटी रोड, जगन्नाथ। अरे हो, एमा का है करके अगर आप मन जाना चाहत हो, तो एमा सिर्फ कान के है और पायल है। दू ठन है का? हाँ, एकरे कारण ये पार्सल, छोटे से पार्सल बने हैं। अब ये सब सामान तो छोटे ही होते हैं। अरे, एक ठो ऑर्डर कौन से करी, चल बता, पर्पल चूड़ी वाला। हाँ, जेन अभी इंस्टा में है। इंस्टा में वीडियो डला है ना, सेम वही ला ऑर्डर करे हैं। तो वो ऑर्डर हो गए है महासमुंद, है ना? हाँ, वो दीदी ला अपन साड़ी के मैचिंग चाहिए रहिस हे। तो संगवारी हो, हमन ह ऐसी इंडियन पोस्ट के द्वारा हमन भेज देथन और गवर्नमेंट सर्विस। विश्वसनीय सर्विस हरे हा। हाँ। भैया तको आगे। जय श्री राम। जय श्री राम। अउ उज्जैन ले आहस त हर हर महादेव। हर महादेव। हाँ, उज्जैन ले। नवा घर बनवात हन, घर, घर। तो संगवारी हो, यहाँ पे रेती गिट्टी ला कुड़वा दे हन, काबर कि हमन ह कुछ बनात हन। आप मन सोचत भी हो, दीदी मन ह का बनवावत हे इसे करके, है ना। भैया ह बोलिस हे, तो मैं मजाक करे हूँ भैया ला कि हमन ह घर बनावत हन अउ वैसे करके, पर हमन घर वगैरह कुछ नहीं बनवात हन संगवारी हो। जो हमर आंगन रहिस हे, यहाँ पे सब पेड़ पौधा उगे रहिस हे, अउ मतलब चलत भी नहीं बनत रहिस हे वैभव बेटू ला खेले के लिए, जगह थोड़ा से छोटे पड़ जात रहिस हे। आंगन तो इसे बड़े से रहिस हे, बट एमा वैभव बेटू चले ना, तो ओकर पैर मन में चुभे, वो किरचा वगैरह मन ह जो पटाए रहेन ते ह। तो मम्मी पापा सोचिस हे कि एमा ढलाई कर देथन, ताकि मोर पोता ला अच्छा से खेले बर ओकर व्यवस्था ह बन जाए, इसे करके, है ना। तो वही सब के कारण संगवारी हो, यहाँ पे ढलाई के कार्यक्रम हे, मतलब कि जो ढलाई वगैरह हे, वो मिस्त्री मन आए हे, सब ढलाई वगैरह मन ला करत हे, साथ ही साथ मम्मी पापा दोनों झन भी आए हेवे, है ना। तो ए मन मिस्त्री और रेजा ए मन लगे हे, और मम्मी पापा मन देखत हे कि कैसे टाइप से ढलाई ह होवत हे करके, साथ में पति देव ह, है ना। तो अब वैभव ला भी अपन खेले बर काफी बड़े से जगह मिली संगवारी हो, अब वैभव बेटू भी एमा अच्छा से खेल सकथे। तो मम्मी पापा ला तो दिल से धन्यवाद, जो अपन पोता के लिए सोच के इतना अच्छा से ओमन ह ये सब काम ला करवावत हे, और हमन ये सब ढलाई वाला काम ला करवान संगवारी हो, घर वगैरह अभी हमन ह नहीं बनवात।